मंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। लाल देह लाली लसे अर धर लाल लंगूर, वज्र देह दानव दलन, जय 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 कपीसूर। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। श्री राम राम रघुनंदन राम राम, श्री राम राम भरताजज राम राम, श्री राम राम रन करकस राम राम, श्री राम राम शरणम भव राम राम। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। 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 लाज ला बचा दे अंजनी के लाला। लाज ला बचा दे अंजनी के लाला। अंजनी के लाला, ओ अंजनी के लाला। अंजनी के लाला, हो अंजनी के लाला। अंजनी के लाला, ओ अंजनी के लाला। अंजनी के लाला, हो अंजनी के लाला। राम से मिला दे अंजनी के लाला। राम से मिला दे अंजनी के लाला। ओ बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। राम के दुआरी म तोर पहरादार हे। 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 बल बुद्धि विद्या के तोर कर भंडार हे। बल बुद्धि विद्या के तोर कर भंडार हे। राम से मिला दे अंजनी के लाला। राम से मिला दे अंजनी के लाला। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। राम से मिला दे अंजनी के लाला। राम से मिला दे अंजनी के लाला। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। जय जोर से बोले लागी दाई ददा। हाथ ऊपर जोरदार जयकारा प्रथम सीढ़ी हे। चाहे मंदिर जाव, तीर्थ यात्रा जाव, चाहे कोई भी सत्संग में जाव, जय काबर कथन? कइसे? हमिच मन जय बोलाबो त भगवान के जय होही हो। कइसे? हमन कोई जीव जय नइ बोलाबो नहीं त हो परमात्मा के जय। त जय कबो ते में फायदा का हे? जय कबे त कथे बेटा मोरे जय बोला सर से जा तोरे जय हो जाए के। दुनिया में कल्याण पाना हे ना, मुक्ति पाना हे तो जयकारा भगवान का लगाते रहो। हाथ ऊपर जोरदार, प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। दुर्गा मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला। वही दिन नारी मन बर पति देवता हे, तुमन बन जाव गौरी मन बर के देवता, हे नी? हाँ, देवी अउ देवता बनाए बर कथा का आयोजन होय, हे ना? तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर, हाँ, प्रसंग में चर्चा करबो। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, राम राम राम। हरे रामा राम। ऐसे ई चीज करनी, ये दे ले कनी अउ बढ़ा, बाजा म दबे मत। ट्रेबल का रही, बेस के कोई काम नहीं मोर कर। हाँ, चरा चरा रथे त ओंघात ते देखथे। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। तब हरे रामा रामा राम, राम राम राम। हरे रामा रामा राम। तुमन नी खाए हो का मखना साग? तो खट्टा म बने बने गा साल साल ले, हे नी? अब भाई जइसे खाए अन्न तइसे होय मन। अब भोजन बने मिल गे त भजन करबे त तो। अब जे भोजन पाक भजन नी करिस नी, भगवान कसम में कहाथे एसिडिटी होही हो। भगवान के बेईमानी करबे थोरे जीबे। कइसे? अरे भोजन काबर मिले, भंडारा काबर करवाए, भजन करबो कहिके। हाथ ऊपर जोरदार, ताली बजा के मन आनंद हो जा। हाँ, ये दे पंखा ल एती करना दादा। मैं आते साथ तुम्हर गांव तरिया म नहाए, भगवान कसम में बता। वो लाइन गोर रहिस हे। अबे फेर नहाए के लायक हो गे, जाहूं तब फेर नहाहूं। तब अब कइसे करबे, लाइट गोल हो गे ऊंचो। हाँ, त पंखा ल बने दता कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम। यहू म गाव त तो दाई हो, जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ, अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ, अउ पानी मतलब हाथ। ये ताली बजाना हे, अउ एला उलाना हे। त कई झन के ये चलथे, त ये नइ चले, ये चलत हे। एला चुपे रहिबे त बनही, यहू ल उलाव, यहू ल बजाव, तब कथा म आनंद आही। त गा। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल बोल वृंदावन के मैना, राजा राम। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल बोल वृंदावन के मैना, राजा राम बोल। सिया राम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सिया राम जप ले अवधपुर के सुवाना, राजा राम बोल। वृंदावन के मैना, सिया राम बोल। वृंदावन के मैना, सिया राम बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, भगवान राम ला बनवास हो गे हे 14 बरस। राम, लखन अउ सीता जी सुंदर जंगल में फटिक शिला म निवास करे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर सीता जी बइठे हे, राम सरकार, हाँ, दोनों झन बइठ के आराम करत हे, लखन लाल चरण में बइठे हे। ओतकी समय एक ठन घटना घट गे को, अजी सूर्पनखा रावण कर बहिनी राम हो, सिया राम। सूर्पनखा रावण कर बहिनी राम हो, सिया राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम सरकार बइठे हे, सीता जी बइठे हे, अउ चरण करा लखन लाल बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। सिया राम राजा राम। सिया राम राजा राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता पिता का आज्ञा से राम सरकार बनवास समय बिताय ला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ए बात, नावा नेवन नी ना हे, तेला कोन होलते हे, बहू बेटी ल बनवास दे देबे, चल दिही का? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सीता जी उद्देश्य शादी हो का रिहिसे, अउ रात के घोषणा करिन कि काली सुबह राजा बनाबो राम ल, हई नी? अउ होत बिहनिया बनवास दे दी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव भगवान संदेश देथे, देखो भैया, दुख में दुखी नहीं होना है, न सुख में सुखी नहीं होना है। समय कब बदल जाही, तेकर कोई ठिकाना नहीं। अउ सबले बड़े समय गुरु हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। आज हावन तइसने हमर रबोच कबो ना, वो गलत बात हे। भगवान असन ला राजा बनइया रिहिस ते बनवासी बन गे, त हमन का उसने गौंटियाई करते रबो का? कई झन ल चीज बस के अहंकार रथे, हे नी? अरे मोर बिना नी चले यार। अरे तोर असन कतको हे ना, कतको गिन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सबले बड़े समय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वक्त इंसान को भगवान बना देता है। वक्त इंसान को भगवान बना देता है। वक्त इंसान को हैवान बना देता है। वक्त इंसान को हैवान बना देता है। वक्त इंसान को क्या क्या ना बना देता है। वक्त इंसान को क्या क्या ना बना देता है। बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। सुंदर। बनवास के समय बोलिस ना, दशरथ महाराज कहे लगे, बेटा, राजा बनाहूं कहिके सोचे रहेंव, लेकिन तोला 14 बरस के बनवास देत हंव। भगवान चरण कमल पकड़ लिस अउ आराधना करे लगे, पिताजी, ते तो मोला अयोध्या के राजा बनाहूं कहे, अउ ये तो बड़े जान पद हे, काबर मोला बन के राजा बनात हस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, कैकई चरण स्पर्श करे लगे, काबर? कैकई असन माता नहीं हे, माता कभी कुमाता नहीं होय। अउ कैकई नहीं रहतिस नी, तब ये रामायण ह नहीं होतिस, मैं बता देत हंव। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। राम ला सबरी कइसे पातिस, केवट कहाँ पातिस, कइसे? रावण मरतिस, वो तो अयोध्या के राजा बने रहतिस भगवान। त कैकई के बड़े जान योगदान हे, जतका कौशल्या प्रेम नहीं करे राम ला ना, ततका कैकई माता प्रेम करे राम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ बचपन में ओकरे संग सुते राम सरकार, अउ सोए ना तब निवेदन करिस कैकई ला, कोन हा? राम सरकार, माँ, मोला अयोध्या के राजा मत बनाबे हो, त कइसे? मोला बन के राजा बना देबे। अउ बन के राजा बनाहूं त मैं जनम ले हंव तेकर कारण पूरा होही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मैं जनम ले हंव तेकर कई कारण हे, हे नी? रावण ल मारे बर, सबरी ला तारे बर, केवट ला उबारे बर, अइसन बात नहीं। तब राम जनम के हेतु अनेक, राम जनम, एला बजाव ना, गुरदुम हो जात हो। सबो झन मिलजुल के भजन करबो तब भगवान आही, अउ हम मात्र, वो मंडली वाला ठेका नहीं ले। मंडली वाला ल का हे, हे नी, पइसा धरबा, बिना पइसा कोई मंडली नहीं आय, अउ हम मात्र। अब बंद होथे त कहात रथे, "ले न भइया, तोर हमर तो प्रेम हे।" त प्रेम हे त अउ का पइसा? सुन केवट के बयन प्रेम लपेटे अटपटे। कइसे? केवट हा गंगा पार करिस त पइसा कौड़ी लिस ओ राम सरकार से? नी लिस ना? हाँ, त प्रेम हे त अउ का पइसा? अउ उसने कहिथे मंडली ले एको ठन नरिहर ला दे दूं। ले न भइया, तोर हमर तो प्रेम, अगले साल ओकर बबा नी आय जी ओहा। अउ दूसरा मंडली ल कहात हंव, मोर दहा ल झन दे। अब मोरे मंतर ल मोरे ऊपर थोरे थोपबे। कइसे? वो तो भस्मासुर सही हो जाही फेर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तब मिलजुल के भजन करबो ना, तब भगवान ह मिलही दाई ददा। गांव गांव रामायण के आयोजन करत हे, गांव के सियान मन ला धन्यवाद हे, जो तब हे नी, हाँ, आयोजन करे हे, कतका कल्लई होथे तेला ओ मन जाने। चलो, रामायण के मीटिंग हे, नी आय कई झन, उहां जाबो तहन चंदा देबा। ओला मांगना होही घर में, यही कहात रहत। कइसे? वो कतका प्रयास से अतका बड़ मंच सजथे, हमन ला का हे, 1 घंटा बोल, दूसरा गांव जा, उहां पइसा धर, भाग, भाग, भाग। लेकिन ये मन ला कई दिन ले मीटिंग करही तब अतका बड़ धर्म का आयोजन होथे, अउ धर्म काम में बड़े बड़े अड़ंगा आथे। हाँ? कई झन कहात, "अब्बड़ गर्मी हे का, नी करवान।" ओकर पर्सनल काम हे, तेल तेकर सेती नी करवान कहि देथे। लेकिन गांव के सियान मन जे आगे रथे ना, कहे लगे, "कोई भी काम हो भइया, भगवान के काम आगू करना हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर सियान मन ला धन्यवाद हे, नौजवान साथी मन ला धन्यवाद हे। वो कौशिल्या भंडार में भात रांधत हे, खवात हे, बहारत हे, पतरी उठात हे, ते मन ला धन्यवाद हे। हम तो उहां गेन ते मनमाने दाल ला झड़े हन, थोड़ा दाल में नमक ज्यादा हे, बता दूं हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लवन बिना बहु व्यंजन जइसे, नमके नी रही त थोरे खाबे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो आप सब ला धन्यवाद जो अतका गर्मी में कठिनाई में अपन तपस्या, ही तो तपस्या हे। कलयुग में कोई प्रकार के यज्ञ हवन नहीं हो सके, मैं बता देत हूं। रामायण लिखाय हे, कलयुग जो यज्ञ नहीं जाना, अउ एक आधार राम गुण गाना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कलयुग में जोग नहीं हो सके, तपस्या नहीं हो सके, केवल राम भजन हो सकथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ते ह मोर पति प्राण हस रे, अउ ते बनवास चल देबे ना, त मैं रांड़ी हो जाहूं, तोर पिता मर जाही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तोर मांग के सेंदूर मेटा जाही। कहे लगे, माँ, मैं जनम ले हंव, तेला ते बना सकथस। माता पिता के आशीर्वाद बिना भगवान घलोक जनम लिही ना, त ओकरो काम ह पूरा नहीं हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रातः काल उठ के रघुनाथा, अउ माता पिता गुरु नावही माथा। सबले बड़े देवी माता हे अउ सबले बड़े देवता पिता। वो महतारी कहाथे कैकई ह, तोला बनवास देवा दूं त मोर पति नी बांचे, मर जाही। अब मैं रांड़ी हो जाहूं, मोर मांग के सेंदूर मेटा जाही बेटा। दुनिया में, हाँ, मैं सुहागिन नी रहूं रे। कहे लगे, माँ, कइसनो का तिहीच मोला बन के राजा बना सकथस। कैकई कहे लगे, ते अवतार ले हस ना, वो काम ला पूरा करहूं, भले मोला दुनिया गारी दिही, दिही। भले मैं रांड़ी हो जांव, लेकिन तोर काम ला मैं बना के रहूं बेटा। कैकई हृदय में पत्थर राख ले। तब कैकई के राम, कौशल्या के सुख धाम। कैकई के राम, कौशल्या। ई चीज करनी। कम से कम हाथ ला टांगो। रामायण सरग निसेनी, ये स्वर्ग जाय के रद्दा हे। जइसे छत में चढ़े बर सीढ़िया के जरूरत पड़थे, तइसने स्वर्ग जाय बर रामायण के जरूरत पड़थे दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, ताली बजा। तब अउ लइका धरे ते मन टांगबे नइ करे, काबर? अइसे टांग दिही तो कल लइका उलंड जाही। त तोरो बर आघू म बठाथन, आघू म बइठे तेकर पीठ ल थोभत रह। वहू कही बने दंदियात बहिनी भका भक दे भाई। अरे कम से कम हाथ के तो उपयोग करो, जोरदार। कैकई के राम, कौशल्या के सुख धाम। कैकई के राम, कौशल्या के सुख धाम। आपो माँ, का ईच मन भात ला खाए हैं जी? सबो जन पाए, सब ला भजन करना हे, जोरदार। कैकई के राम, कौशल्या के सुख धाम। कैकई के राम, कौशल्या के सुख धाम। अलख निरंजन कइसे बन गे? अलख निरंजन कइसे बन गे? हरे बर धरती के भार, हरे बर धरती के भार। कैकई के राम, कौशल्या के सुख धाम। कैकई के राम, कौशल्या के सुख धाम। ओ, कैकई के राम, कौशल्या के सुख धाम। कैकई के राम, कौशल्या के सुख धाम। दुर्गा मैया की जय। राम जानकी अउ लखन लाल, ए मन ला बनवास। हाँ, देर लग गे गा, राम सरकार ला 14 बरस बनवास। ए बात ला सुन डारिस सीता। सीता कथे महाराज, ते जिहाँ जाबे उहेंचे महूँ जाहूँ, ते कहाँ जाबे? उहाँ जंगल में कांटा खूंटी भोंभरा जरथे, झन जा। कहे लग गे, ते नइ रबे त मोर का काम हे महाराज, हे नी? पति मोर जिंदगी अउ पति मोर परमात्मा, अब एकर सेवा में मर जाहूँ, ते तर जाही मोर आत्मा। नारी बर पतिच देवता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महूँ बनवास जाहूँ। ए बात लखन लाल ला पता लग गे। लखन लाल कथे हमू जाबो। राम सरकार कथे सबके सब उहाँ जंगल में जाबो, त इहाँ दई ददा के सेवा कोन करही? कथे महाराज, मैं तुंहर मन के सेवा करे ल जाहूँ। अइसे किहिस, त माता ल पूछ ले भई जा। तब तो सुमित्रा कर जाके कहे लग गे, माता जी, बड़े भइया राम सरकार बनवास जात हे, त महूँ जात हँव। माता ल घलोक धन्यवाद हे। सुमित्रा माता कहे लग गे, बेटा, जिहाँ राम हे, उहेंचे अयोध्या हे रे, हे नी? अब इहाँ रहि का करबे अंधियार में, तेकर ले राम संग जा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब माता के आज्ञा मिल गे, अब पत्नी उर्मिला, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। उर्मिला कथे, ते जात हस ते हमू जाबो। कहाँ जाबे उहाँ? सबके सब जंगल में मरबो। अब भाई, अब बड़े भइया भौजी के सेवा करे बर मैं जात, अब तहू जाबे, त दीदी जा, दीदी कही सबो झन चल देबो। कइसे? ते इहाँ दई ददा के सेवा कर, हमर वियोग में, राम के वियोग में दई ददा मन रोही, त ओला रांध के कोन खवाही? कइसे? ते इहाँ रह, अब मैं उहाँ जात हँव, मैं सेवक हँव, अउ सेविका ते बने हस, त दई ददा के ते सेवा कर, अउ भइया भौजी के सेवा मैं करहूँ जंगल में। त तीन झन जाबे, हव, मैं एके झन जाहूँ, ते घर में रहिबे। सोच बात, सती नारी उर्मिला, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। आरती करन दे कहिके आरती जलात, आरती करन नइ दिस लखन लाल, काबर? आरती करही तहन रोही, अउ रोही तहन, हाँ, माता मन रो देथे नहीं, गड़बड़ हो जाथे, मैं बता देत। कई झन माता मन, मान लो मोटरसाइकिल में निकलत हस, कहाँचो जात हस, अउ जेंजरत नेत्राजी में जात हस, अउ घर में कोई नहीं हे, अउ जइसे निकाले ल धरबे, वो रो देथे माता मन, वो दे। तहू जात हस, हम मरत रहने के झनिया। वो रोही नहीं, वो मोटरसाइकिल फेर खुसर जाथे घर का। भाई के नहीं जाओ, आन दिन जाहूँ कहे। माता मन में पावर हे, हाँ, रोक देथे ददा मन ला। तागा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लखन लाल जानत हे, हाँ, माया में फंसहूँ त राम नहीं मिले ददा। तेकर ले आरतीच करन नहीं देंव कहिके। उर्मिला ला आरती करन नहीं दिस, निकल गे लखन लाल। पाछू डहर ला देखिस उर्मिला, कथे महाराज, जात हस 14 बरस बर, कम से कम मोला आरती करन नहीं दे, महूँ प्रतिज्ञा करत हँव, जे दिन 14 बरस बाद आबे ना, त इही दीपक में तोर आरती उतारहूँ। उही जोत हे, ए नवरात्रि बर जलही। तागा। जग जोत जवारा, जगमागा जगमा। भजो, मोला नी लागे नवरात्रि फवरात्रि। सब देवता ल त हमन धर के घूमत हन। जे नी भजही देवता चघही, मैं बता देत। अगल बगल ल कोचा, अउ जे नी भजे तेला भक्क ले देवल। जा सूतबे घर में कहीं, भजनेच नी करबे, काबर रबे? सब ला ताली बजाना हे, मन आनंद हो जाए। जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा जगमाग जगमाग हो। जगमागा जगमग मैया, जगमागा जगमग हो। जगमागा जगमग मैया, जगमागा जगमग हो। जगमागा जगमाग होए हो, जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा जगमाग जगमाग हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती नारी जोत हो, तब तो शक्ति लगिस ना, तब हो, हाँ, लखन लाल के प्राण निकिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात हे, नारी जोत जलाए काकर बर? पति बर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात हे, नारी के एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काया बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े करो कहा तुमन। त कहाँ पाबे आजकल, है नहीं? अउ कबे तभो नहीं लगड़े, ले नहीं लगड़, तोरे गोड़ ह पिरात हे, हमन मरत रहन, कमात धमात हन ते। या, वो रात भर नहीं लगड़ाय गा, ले भई आराम कर कर। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ला खाना हे। त कहाँ पाबे, पहिली त अपने मन दमोरदार। एको कनी देरी हो गे त वह गली में निकल जाय, मुड़ाल गे देखत रहो। कमा धमा रबे, खाज के जुआन घूमत रथे कहे। अउ गली में चिल्लाबे त एको झन अउ निकल जाथे परोसी मन। अरे कोन ला कथस दीदी? कथे, "उही तोर बड़े उसने के बहिनी हमरो छुछुआत हे, नहीं आए कहे।" अउ साखी गवाही हो गे, भड़ंग ले कपाट ल दे दी, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खाइते खाई सखरी लऊ लगा दी। आबे करी बिचारा हा, हेर तो कथे, "जान उनकरे घर बोजबे, खाए पिए बेरा नहीं जाना।" अरे हेर ना वो, संगत साथी में बइठे लागथे, कइसे करबे? अउ हेरी दी त सूत जाही, खाए नहीं दे से कथे, लइका हर रोवत हे, नहीं देखत हा, आधा रात के लइका रोही सूत गए ते। बोला, खाए चले नहीं देना हे, तब कइसे कर? पहिली पति ल भोजन दे, एक दिन देबे तहन तो जानदार बे, अतका कन खाथे कही, बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे ना, तब बचाबे करही। पति जूठा प्रसादी बचा दी, ते महाप्रसाद नारी बा, पति जूठा प्रसादी, उमे हेरो अउ खाओ, तुमन ला कहा। पति जूठा प्रसादी, बने पति के भई, देवता पति, तोला देवी समझाथे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा प्रसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपकाए, तेला थोरे खाबे, वो त जरहा पति हुआ। अई कुड़ेरा वाला के ही दई त मंदवा के थोरे केहे हों। बने पति, देवता पति। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब आजकल तो काकरो जूठा ल कोनो नहीं खाना हे। कइसे? अब ते कोरोना मरत हे त ओला थोरे मारबे। अब बड़ा संदेह हे अभी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जतका खाना हे ततकी निकाल दादा, कोनो ल जूठा ल मत देते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सीता मैया, लखन लाल और राम सरकार, ये तीनों वनवास काल में अरण्य, हाँ, वन में घूमे लग गे। चले जात हे दादा। बन बन के घुमैया हो, कइसे बिलमले घनश्याम। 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 14 बरस बन में बिताए, 14 बरस, 14 बरस बन में बिताए, इही जंगल, इही छाँव मा। बन बन के घुमैया हो, कइसे बिलमले घनश्याम। बन बन के घुमैया हो, कइसे बिलमले घनश्याम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम, लक्ष्मण अउ सीता जी दोनों झन अरण्य में भ्रमण करत हे। उही कर बइठे रहय, ओतकी जुवार एक ठन घटना घट गे। रावण के बहिनी सूर्पनखा, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वो हा अपन मौसी घर घूमे बर आय रहय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। खरदूषण मन कोन हे? रावण के मौसी के टूरा हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, केकसी के ओकर छोटे बहिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो बहिनी बेटी मन सब भाई मन घर, हाँ, भ्रमण करथे, घूमथे दू चार दिन। हमरो घर नहीं आते नोनी के, काबर? वो दुखी सुख होय रहा, तीर घांव रांड़ी हो गे हे सुरूपनखा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। है ना, अउ रांड़ी होथे, या बर बिहाव होथे, अब बेटी मन आथे ते लेवा के लेगथे, खरदूसन मन झलोक लेगे रहा। काबर? तीन घांव रांड़ी, एको घांव थोरे जी। अउ कोन मर्डर करे ओला? सब्बो ल रावणेच मारे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। ओकर बड़े पति के नाम विद्युज्जिह्वा। ओकर जीभ में करंट रहिस, कोनो चांट देतिस ते मर जातिस। नानमुन पावर। सुरूपनखा के ओकर पति के नाम विद्युज्जिह्वा। ओकर जीभ में करंट, अतका पावर। विद्युत मतलब करंट। कइसे? अब लाइन गोल होगे, जनरेटर चलत हे नहीं। हाँ, अब करंट ल धर देबे त बांचबे? अउ चांट देतिस कोनो ल, विद्युत मतलब करंट अउ जीभ मतलब जीवा। ओकर जीभ में अतका पावर रहिस हे, कोनो ल गुस्सा से चांट देतिस नहीं त मर जाय वो। रावण कथे, "बाबा, मैं त्रिलोक विजेता बनने वाला हूँ। अउ मोर बहिनी दमांद, अउ एको दिन बांटा खोंटा मांगही, अउ नी देंव कहूँ चांट दिही त मैं मर जाहूँ। तेकर ले मैं मार देथंव" कि। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, बहिनी दमांद के मर्डर कर दिस गा। उटपुटांग, ओ हमर डेढ़सारा हे कहा, वो तो मारे बर आहे तो कहा, अला ला ला बम कहि भोंक दिस गा। कइसे कर डेढ़सारा मन कथे, अउ कइसे अला ला ला, खतम करना तमाशा। मर गे विद्युज्जिह्वा, रांड़ी होके कहे लग गे। सुरूपनखा कथे, "भइया, मोर मांग के सेंदूर ल मेटा दे, मोला रांड़ी बना दे।" कहे लग गे, "बहिनी, धोखा म भोंस पारे रे, मैं का जानों बहिनी, अउ जान सुन के भोंसे हे तो कहा।" अउ धोखा म हो गे कहा, "ले तोर बर अउ छोकरा खोजबो।" अउ खोजिस छोकरा, अउ खोजिस त वज्र ज्वाला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ओकर दूसरा घर वाला के नाम वज्र ज्वाला हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, वहू अतुल बा। रावण कथे, "जेला मांगथों ते बड़ा विचित्र हो जात, यहू ल मार।" तीन घांव रांड़ी बनइस, अउ तीनों घांव मर्डर ला रावणे करे हे। अपन बहिनी ल खुद रांड़ी कोन बनइस? रावण। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुरूपनखा क्रोध हो गे, है नी? नारी बर पति सब कुछ हे। अब आज मोर पति तीन तीन घांव मोला रांड़ी बना दे, त अइसे आदमी सन तोर दुश्मनी करहूं नी, त तोर डेरोठी म दिया बरइया नइ बांचे कि। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। सुरूपनखा कहाथे, हव, अइसे आदमी सन तोर दुश्मनी करहूं, ते मैं बलवान हंव, है नी? त्रिलोक विजेता हंव कहात होबे, आज मोर तीन तीन घांव मोला रांड़ी बना दे। हाँ, रावण, त अइसे आदमी सन तोर दुश्मनी कर दूहूं, त तोर डेरोठी म दिया बरइया नइ बांचे। ते तो मोला रांड़ी बनाय, तोर वंश में दिया बरइया नइ बांचे हो कि। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। सुरूपनखा कसम खा, अउ कसम खा के रांड़ी दुखी सुखी होहे, त वो भाई घर घूमे ला रहा खरदूसन। अउ भ्रमण करे बर आकाश मार्ग म जात, वो तो मंतर जाने, एक दो त्री 50 डोमरी कहा तहन उड़े सन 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 सन। महूं उड़तेंव फेर पंडाल चिरा जाही। अभी कथा बोलना हे ना, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आकाश में भ्रमण करत आथे सुरूपनखा। तब अरे सुरूपनखा, सुरूपनखा, आवा ना लागे भैया, आवा ना लागे भैया। आकाश मार्ग में, आकाश मार्ग में, चला ना लागे राम, चला ना लागे राम। जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। एला बजाव दाई ददा हो, उही मोर पावर हे, है ना? मोर कर आर्गन मार्गन नहीं हे, अतकी झनन मरन चाहे बांचन। अब अतकी झन में भगवान हमन ला ठेलहा नइ राखे, हाँ? अब तो हमर राम कथा भी शुरू हो गे, अभी चांपा जाबो 28 से, है ना? जांजगीर चांपा मंझली तालाब लाइन चौक में कथा होही अभी। हाँ, अउ राजनांदगांव जिला में कथा बोल के आ गे, 3 दिन, 5 दिन, 9 दिन, 11 दिन, अइसे राम कथा हमरो कृपा हे भगवान के चलत हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाथ ऊपर जोरदार, कई झन ल कोई मतलब नहीं। ओला कथा से, वो जतका जुवार ले आहे, वो लार बोहही तेला नहीं जाने वो। त काला कथा सुन, उसने मन देखाउल मत दे, मोला डर लाग। ये लीले लुलाय बर आहे तारे के। कम से कम ताली ल त बने बजाव हो। तब कान्हा my dear Mastana, टांग ना, डोकरी मन डिस्को ल बने कथे, कहिके महूं मन शुरू करत हंव। कइसे? हाथ ऊपर जोरदार। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, भाई को दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, भाई को दीवानों का दीवाना। भाई को दीवानों का दीवाना। भाई को दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। भाई को दीवानों का दीवाना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सूर्पनखा आत रहय ते राम सरकार के ल देखे लग गे गा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब देखे त समझ गे बा, अरे इही पुरुष हे जेकर से दुश्मनी मोला करना हे, वो तो जानत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अइसने करहूं त तो नी बने, तब हे ना, दुश्मनी करवाना हे ना, झगरा करवाना हे। तब राम सरकार बइठे हे, लखन लाल अउ सीता जी बइठे हे ऊंचे, अइसने जहूं त नी बने दादा। सूर्पनखा रावण कर बहिनी, सूर्पनखा, नख बड़े बड़े सूपा असन, त आदमी कतका बड़ रहिस होही दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सूर्पनखा रूप बदले लग गे, रूप माया में निपुण हे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। राक्षसी रूप रहय ते अति सुंदरी कन्या बनाथे, हाँ? मेकअप करे लग गे, मेकअप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल मेकअप में अपन शरीर ल बिगाड़ डारत हे आदमी। भगवान बनाए हे तइसने में संतुष्ट नहीं हे, त कइसे? यहाँ भांवा ल काट डारथे यहाँ दे। वहाँ शहर डहर, हमर गाँव गाँव नहीं हे, शहर वहर जाबे रायपुर तब बनथे हो, देखे ला। डोकरी मन मरे के लइक हो गे हे ते मेकअप करत हे, यहाँ भांवा ल काट डारथे। ई फबही ते छोकरी हो छोकरा, ओला मुड़ देबे त, वो तो बेंदरी पीला सही हो जाही वो। त चंचल एला मुड़ देथे, अउ एला मुड़ दी ते मुड़ दी, हे नी? एब्रो, वह धनुष बनाथे इससे। अउ एला रंगाई ते रंगाई, चीनी जुड़ाए हाथे में लगाथे, का कथे हो? ओंठ में, हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे तहन वो निकलथे। ओला लगा के चले जाओ, उसने देखथो, कहि देथो, "घुदेव रे, रंगचंडी दई आत हे।" हे नी? भाई, फब जाए तेकर नाम मेकअप, कोनो झझक के ते मेकअप हे वो, अउ जोरदार फबे बहिनी, तेकरे नाम मेकअप। में नी कहत गा, फेयर एंड लवली म चुप रो। हे नी, लिपस्टिक झन लगाओ, लगाओ, ओकरे बर बने हे, लेकिन फब जाए, दूसरा के मन भा जाए, तेकर नाम मेकअप। आजकल कहाँ पाबे, नी फबे ते अब बिटबिट ले कारी हे, अउ गुलाबी ल पोत देबे त लहू चूके सही नी दिखी। त झझक गे त का काम? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात सूर्पनखा मेकअप करके ओकर उतरे लग, अउ उतरी त देखिस राम सरकार कथे, "नारी कोन हे भाई?" प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। कहे लगे महाराज, "तोसम पुरुष न मोसम नारी।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। तोर असन पुरुष नहीं हे, न मोर असन नारी नहीं हे। देख, ओमे कई भाव रहिस हे सूर्पनखा के, मैं तीन तीन घांव रांड़ी हो गेंव महाराज, अउ ते परमात्मा का अवतार हस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बोला, दुश्मनी करवाना हे ना, हाँ, भाव कई ठन निकल सकथे रामायण के, एके ठन चौपाई ते जीवन भर बोलबे नी, त वो रोज अलग अलग भाव निकलत रथे। ते दूसरा पुस्तक ल रोज एक घांव पढ़बे त इच्छा नी होय। अब एला ते उच उच का ल रोज पढ़, रोज अलग अलग भाव निकलथे। एकरे सेती हरि अनंत हरि कथा अनंता, कहीं सुनही बहुविधि सब संता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बोलइया मर जाथे, कथा नी सिरा। हमन ले पहिली बोलिन तहू मन मरी, हमू मन बोलत हन, हमू मन मरबो, अउ बोलही ओकर ददा नी बाँचे, वहू मरी। फेर कथा सिरही का? कथा नी सिराय ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, कहे लगे महाराज, मोला विवाह कर लेना। अइसे किहिस गा, राम सरकार कथे बड़ा झंझट हे ददा। अरे मोर तो नारी हे संग, हे ना, अब मोर पत्नी, धर्म पत्नी, अब मोर तो शादीशुदा, मैं बिहाव करके का करहूं भाई? मोला शादी कर लेन महाराज। कहे लग गे, शादी मैं नी करूं, ओकर कर जा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। राम सरकार नी जानत रहिस का लखन लाल के बिहाव होहे तेला, ओकरो शादी हो गे, कहना चाहिए नी। नहीं, ओकरे कर जाओ, कुमार करा कहा। कइसे? वो तो परमात्मा जानत हे काबर आहे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? भगवान के लीला ल कोनो समझ नहीं सके। हे नी? कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम, प्रभु तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम, प्रभु तोर लीला ला कोन जाने। हरि तोर लीला ला कोन जाने। हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम, प्रभु तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम, प्रभु तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने। बोल दुर्गा मैया की जय। मोला विवाह कर ले, कहे लगे मैं नहीं कर सकों भाई, मोर पत्नी, धर्म पत्नी, वो कुमार कर जाथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब लखन लाल कर जाथे, हाँ, शादी कर लेना कही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अपन मर्यादा ल खंडित करत हे, वो नारी नहीं कहे ओला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। नारी कोन ला कथे? अरि मतलब शत्रु हो, जे नारी कोई शत्रु नहीं हे, ओकरे नाम नारी। वो तो शत्रुता करे बर आहे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शूर्पणखा कहे लगे, मोला विवाह कर ले न महाराज। कहे लगे लखन लाल कथे, अरे भाई मैं ओकर दास हों, अउ राजा बिहाव करही तब ते रानी बनबे। अब मैं दास हों त सेविका बन के का करबे? मैं तो सेवा करइया हों, ओकरे कर जा, ओकर कर भेजे, ओकर कर भेजे। अब ये नाचत हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। राजा, तेरे बिना नहीं जीना रे, रो के मर जाना। तेरे बिना नहीं जीना रे, रो के मर जाना। ओ, तेरे बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। तेरे बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। अरे जीव कति हे, भगवान बिना कइसे जीबे जी? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वो ओकर कर जाए, वो ओकर कर जाए, अउ सीता माता मर्यादा से मुंह ढांक के देखे लग गे। ये मुंह ला ढांके हे अइसे, ये माता मन के मर्यादा। एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी, हमन ला नहीं कहे, देवा मेवा कहे। माता मन के मर्यादा हे, दे गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक। ये दे, त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा नइ आथे ते ढांके रथे, गड़प, बिजली खंभा म झपा जाए। अतक नावा नेवा नइ। अब आठे दिन होही तहन वहू टकराहा, आठे दिन होही तहन अतका, एका कनी टंगात हे भाई। 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, जा, कोई मतलब नी बने, जियत मरत ले तोपना हे। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कही, दसों इंद्री जीत के राखे तेकर नाम शैलेंद्री, मुड़ कान ढाके तेकर नाम शैलेंद्री, मर्यादा में हे तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गाँव गाँव लेदरी लेदरी। तुमन ल नी कहाँ दाई हो, नी आहे तेला कहा। कई झन आबे नी करे, चल नइ आ, कुड़ेरा वाला आहे ते हे, मैं नी जांव बहिनी, खाथों तहां सुतथों रे। हाँ, वो सुतेच बर जनम धरे हो। एको कनी त आ जा भगवान के कथा में, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सीता मैया बइठे हे, शूर्पणखा कहे लगे, तहू शादी नी करत ना, यहू नी करे, ये नारी बीच में आड़े, तब ये नारी चिन्ही रही त शादी करबे नी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अरे क्रोध में भर कर शूर्पणखा आघात वहां पर करती है। तुम स्वामी हो हमारे, हम दास हैं तुम्हारे। तुम स्वामी हो हमारे, हम दास हैं तुम्हारे। हम पे दया करो, हम पे दया करो। तुम स्वामी हो हमारे, हम दास हैं तुम्हारे। हम पे दया करो, हम पे कृपा करो। हम पे दया करो, हम पे कृपा करो। हम पे दया करो, हम पे कृपा करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शूर्पणखा जइसे आघात करे ल धरिस हे, राम सरकार कथे, लखन लाल, ये मर्यादा खंडन करत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो लखन लाल टप ले बान ल धरिस अउ बान ल धर के नाक कान कतर दिस ददा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। नाक कान दोनों कतर दिस, सूर्पनखा बिना नाक के रही ते बने दिखही वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भगवान ला जोरदार बना हे नाक ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ? ये श्वसन के काम करथे। अब ईच करे त फफत हे, त तो फूली नथनी पहिरत हो। ये नाके नी रहे त कते कर फूली पहिरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सूर्पनखा के नाक कान कटिस हे, भागे लगे सूर्पनखा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जाके खरदूषण ला बताए लगे, भैया खरदूषण, अइसे कहा कि का होगे बहिनी, ये नाक कान काट दिस, दो बनवासी आहे अउ संग में एक नारी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। खरदूषण अउ त्रिसरा, तीन भाई रहिन ओमन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। खरदूषण अउ त्रिसरा कथे, अरे, हमर असन वीर के रहत ले हमर बहिनी के मर्यादा खंडित कर दिस। तब चले लगे राक्षस मन, हमरे राज में आके, हमर वन में आके हमरे बहिनी के मर्यादा खंडित कर दिस। खरदूषण अउ त्रिसरा, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। काट देंगे, मार देंगे, कहिके चले जात रहे ददा। ये आवाज ल सुन डारिस कोन, राम सरकार, सीता जी ले कहे लगे, सीता जी, आप गुफा में प्रवेश करो। अउ लखन लाल ले कहे लगे, लक्ष्मण, ते तोर भाभीच कर रबे। निशाचर के राज, यहाँ माया विद्या में, हाँ, निपुण हे ओमा, कोई प्रकार के छल कर सकथे, त सीता जी ला अकेली मत छोड़ देते, गुफा में निवास कर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सीता जी गुफा में निवास कर दिन अउ लखन लाल ओकर पहरा देथे अउ राम सरकार एके झन खरदूषण मन के सामने में खड़े होगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। खरदूषण के जतका सैनिक हे, तेमा सब आए लग गे गा। भगवान कथे, एक एक झन ल मारत लेत गए, तेकर ले माया के निर्माण करे हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। माया के निर्माण कर दिस, एक बाण छोड़िस ददा, त जेला पाए तेला राम दिखे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अपने संगवारी में दुश्मन दिखत हे। हाँ, वो कहा कि ईच हरे, वो कहा ईच हरे, अउ दोनों झन पूजई हो जाए। अउ राक्षस हे ओमा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अइसे माया कर दिस भगवान, हे ना? ते एक दूसरे राम दिखे लग गे, वो बनवासी के रूप में सब एक दूसरे दिखत हे। ओला वो राम कहाय, ओला वो मारे, ओला वो मारे, अउ उसने करके सब समाप्त हो गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। खरदूषण ला मार दिस, अब मारिस तब सूर्पनखा कथे, भैया मन मर गे, अब मोला लंका जाना चाहिए कहिके लंकापुरी चले लग गे सूर्पनखा। अरे लंकापुरी को, लंकापुरी को जावा ना लागे सूर्पनखा। लंकापति रावण, लंकापति रावण, जाना लागे राम, लागे राम। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लंकापति रावण बइठे हे, नेगी जोगी पांड़े प्रधान सब बइठे, ऊंचे पहुंचे लग गे गा। भैया, वो बनवासी आय ते मोर नाक कान काट दिस, खरदूषण भैया मन ल मार दिस, तब तो रावण समझ गे, अरे खरदूषण समो बलवंता, अउ तेहि को मार श्री भगवंता। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। खरदूषण मोर समान बलवान हे, अउ भगवान के सिवाय ओला कोनो मार नहीं सके। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, त नारायण के अवतार हो गे ददा। कइसे? अब ओकरे हाथ में मोला मरना हे। काबर? रावण जियत जियत असकटा गे रिहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। रावण जियत जियत असकटा गे हे। तीन जनम के राक्षस बने के ओला श्राप मिले। कतको ज्ञान हे वेद पुराण के, तब ले पाप से उबरत नइ हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त आदमी के उमर कतका रही सतयुग में? सतयुग में आदमी के उमर 1 लाख बरस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सतयुग में आदमी के उमर 1 लाख बरस, हाड़ा के लगत ले तपस्या करे। भगवान कथे जादा नइ जियान भइया, वो तो जियत जियत असकटा जात आदमी। त्रेता लग गे अउ राम के राज में 1 लाख उमर रही सतयुग में, तेमे एक सुन कम कर दिन, 10,000 उमर हो गे। राम के राज में आदमी के उमर 10,000 बरस। हव, 10,000 एको कनी गा, इहाँ 100 बरस जीना खिलबिली हो जाथे आदमी। लेगा चलो के नहीं हे, भगवान हमला सजा दे। 100 साल, अब 10,000 बरस एको कनी। ओमे अला वाला हो गे, रावण असकटा गे रहा, हे नी? भगवान कथे जादा नइ जियान, द्वापर लग गे, अउ द्वापर लगी तब 10,000 में एक सुन कम कर दिन, 1000। अब 1000 बरस होइस नी, तहूँ महाभारत हो गे ददा, मर्डर हो गे, कौरव पांडव लड़ई हो गे। भगवान कथे जादा नइ जियान भइया, मर्डर करथे आदमी। कलयुग लग गे, अब कलयुग लगी त एक सुन कम कर दिन, 1000 में 100 बरस। अभी हमन जियत हन तेमे आदमी के उमर कतका हे? 100 साल। कइसे? अब यहू तपनी तपे सही करबो ना, त एको ठन जुग अउ निकालही भगवान। हमर करवार साफ करे हे तब जानत हन। जगह जगह जात रहत रे, बता देबे कही। कइसे? सतयुग में आदमी के उमर 1 लाख बरस, त्रेता लग गे एक सुन कम कर दिन 10,000, द्वापर लग गे एक सुन कम करिन 1000, अउ कलयुग आ गे त 1000 में एक सुन कम कर दिन 100 बरस। अउ 100 बरस में घलोक तपनी तपे सही करबो ना, त एको ठन जुग अउ निकालही भगवान। 100 साल में एक सुन कम कर दे, 10 साल ले दे, पांचवीं पास हो अउ मर, खतम कर। अब 10 साल में अउ का करबे? कई झन तो पहली दूसरी में रट जाय। कइसे आ गे रे? कथे, वो तो कोरोना झपा गे गा। हाँ, ये महाकाल के संदेश हे, ये बीमारी आहे ते भोरहा मत रह। ये कोरोना आहे ते मइनसे बर तो आहे का? अउ दूसरा चीज हो हे, कुकुर ल वैक्सीन लगाथे, धुन भैंसा लगे हे, तेला बतान बे, वो गरम पानी पीथे का? कुकुर मन कथो, हमर गांव सब क्वारंटाइन में रखे रहिन, भट्ठा गिनते वाला, अउ झिल्ली में दे भात ला, अउ झिल्ली में काला साफ खाबे, अतका अतका बांच जाय, अउ फेंके त कुकुर दौड़े, मैं कहा, "वो मन मरही त मरही, बेकार मरत होही, एक ठन कुकुर नइ मरिस।" हाँ, कोरोना होय तेकरे जूठा ल खा दिस हो। मरे बर नी डर्राय, तिला भगवान मिले हे, मैं बता देत हूँ। हमन ल मरे के अब्बड़ डर हे, त तइसे वह चेंदरा ल बांधे रहे नहीं, मास्क लगा। हाँ, अइसे चेंदरा ल बांधबे तहन बांध जाबे तो का। मृत्यु सबले बड़े सत्य हे, ओकर ले बड़े अउ कोनो नहीं, मैं बता देत हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मरे बर डर्राबो त भगवान मिलही जी। भक्त प्रहलाद आगी में बइठ गे, आगी में, चिता में बइठे ते बांचही। चल तो गैस सिलेंडर में बइठ के बता ते। कइसे? वो फुहारा देथे तेमे प्राण ह निकल जाही। आगी में बइठबे त बांचबे, लेकिन बांच गे। सबरी जवानी से लेकर बुढ़ापा तक जंगल में समय काट दिस। उहाँ बाघ भालू खा देतिस, इरू बिछरू चाब देतिस, न घर, न कुरिया, न परिवार, न कोई नहीं। जवानी से लेकर बुढ़ापा तक उहाँ लाइन, न पंखा, न कहीं, कहीं नहीं, तिहाँ समय बिता दिस महाराज। ते कब आबे मोर बर? तब आजे आही, काली आही, संझा आही, बिहनिया आही, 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 मोर घर राम जरूर आही, आही, मोर घर राम जरूर आही। आही, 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 मोर घर राम जरूर आही, आही, मोर घर राम जरूर आही। मोर घर राम जरूर आही, आही, मोर घर राम जरूर आही। प्राण सौंपे रही त भगवान ओला प्राप्त होइस। हनुमान जी छाती चीर दिस, छाती ला हला अइसे, मोला झन देखो, मैं मरे बर आए हूँ का। कई झन मोला देख के चिरही का दई कही, हनुमान जी चीर दिस अउ छाती चिरही ते बांचही कइसे? लेकिन भगवान के कृपा, हनुमान जी अजर अमर हो गे। शंकर जी भगवान के नाम से जहर ल पी दिस ददा। जरस सकल सुरवृंद विषम गरल जहि पान किया। जहर ल पीही ते बांचही का कथे। लेकिन शंकर जी अजर अमर हो गे, महाकाल बन गे। त संकेत हे, देखो, हे ना, ये बीमारी आथे तहू मइनसे बर आहे, मानव तन धारण करे हो भइया, त मानवता म रहो, अधर्म काबर करत हो? बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। ये सब जीव में उत्तम तन मिले हे, अउ छोटे जीव ल मार के खाबे त बीमारी नइ हे काय? वो बीमारी कहाँ ला आहे? चीन ले, चीन। त चीन के मन मइनसे थोरे सांप डेड़ू खाथे, अजरहा मन ते मन। जेला खाना हे तेला नइ खात हन, अउ नइ खाना हे तेला खात हन, त बीमारी नइ हे काय? कइसे? बोकरा बरस वरस करथे वो? बोकरा हा बरस करथे, धुन लाइफबॉय धर के तरिया नहाय जाथे। न तो नहाय नहीं, न तो बरस नहीं करे। ते एक दिन बरस झन कर, तोर तीर में नहीं बैठे आदमी, दुखही मुंह फाक ले बस्साथे ते। अरे बरस वरस नहीं करतिस हे। अब बिना साबुन के नहीं नहाबे त शुद्धि लाग। नहाबो, सेंटेड साबुन चाहिए, तेल चाहिए, घर ले निकलत हस सेंट चाहिए, क्या चल रहा है, फाक चल रहा है। बिना सेंट छीते हमन घर ले नहीं निकलन। कइसे? ना तो बोकरा बरस करे, ना तो नहाय नहीं, तेला झड़थे। बीमारी नहीं हे काय? मछरी ते खखार के थूक दे, लब ले दिही जी। अउ तुमन नहीं पतियाव त अभी थूके बर जाबे तरिया। झन नहाबे, थूकबे। तोर थूकत देरी हे, लीलत देरी नहीं हे दादा। उला सियान मन हाना बनाय हे, तोर दोखहा थूके चांटत हस कही। ते थूकबे तेल मछरी चांटत हे, मछरी ते चांटत हस। गड़बड़ हो गे ना? कइसे? सूरा नाइटी वो बरहा। ते बिहनिया ल ढील दे, वो घूमही। कतका दूर ले सरहा धरे कपसी दिही के कही। वो घूमत हे, तेला झरथे आदमी। त जेला खाना हे तेला नी खात हन, अउ नी खाना हे तेला खात हन, त बीमारी नहीं हे काय? हाँ, महाकाल के संदेश हे, देखो, जीना हे त मानव धर्म धारण करो भैया, है ना? हाँ, सात्विक विचार रखो, धर्म के मार्ग में रहो, तब 100 साल जीहो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। नहीं तो जीवन बीत जाही। तब जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिंदगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। रावण कहे लगे, "खरदूषण समो बलवंता, अउ तेहि कुमार श्री भगवंता।" भगवान के सिवाय खरदूषण ल कोई नहीं मार सके। तब अइसे करहूं, दुश्मनी करहूं दादा, मोला तरना हे। अब भगवान के अवतार होगे, महूं तरहूं अउ मोर परिवार ल घलोक तरवाहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शरण में जाहूं त तो नहीं मारे, गए शरण प्रभु राखिहैं सब अपराध विसार। कतको गलती कर रबे, तब ले भगवान ओला क्षमा कर देथे। तब दुश्मनी करना हे, मोला जल्दी तरना हे, ये जियत दिया सच कटा गयो मैं। तब नारी ल हरण करवाना हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। हरण करे बर का किया जाए? तब मामा मारीच कर पहुंचे लग गयो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। अब मारीच ल कहे लगे, "ए मामा मारीच।" कथे, "काय भांचा?" "एक काम कर।" "कइसे?" "बनवासी मन आहे, मोर बहिनी के नाक कान ल काट दिस, तोर भांची के। तब ओकर नारी ल हरण करना हे।" "तब कइसने?" कथे, "अयोध्या ला आहे।" कथे, मारीच कथे, "मैं नहीं जांव भांचा।" कइसे? "एक घांव बिना फर के बान में मारिस ते समुद्र के पार फेंका हमें। वो दारी बांच गे, बांच गे, वो दारी छुली कांड में मारही, मोर ददा नहीं बांचे ददा। मैं नहीं जांव।" कथे, "नहीं जांव कबे त मैं मारहूं, मरा त लेके।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बिना फर के बान मारिस त समुद्र के पार, है नी? सात समुंदर पार, एक पार फेंका, अउ छुली कांड में मारही तब कोन जनी नी बांचो ए दारी। "मैं नी जांव भांचा" किहिस नी, रावण चंद्रहास खड़ग उठा ली, है नी? "ते नी जांव कबे ना, त इहिंचे कुटका कुटका करहूं" किहिस। कइसे अभी गोंदहूं तोला। मारीच कथे, "एकर हाथ में मरहूं, अजरहा के त काला करहूं ददा, तेकर ले ओकरे हाथ में मरना हे, है नी? रावण के हाथ में मर के का करहूं?" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भगवान के हाथ में मरहूं, तरहूं, दर्शन करहूं, मोर दोनों हाथ में लड्डू कहिके, "ले भांचा चल दूहूं" किहिस। "त कइसे करहूं?" कथे, "सोन के मिर्ग बनबे ते, अउ मिर्ग बन के आघू म जाके नृत्य करबे।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, अउ भागबे, तोला मारे बर भेजही तहन जाबे, माया हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ भागही तहन, हाँ, ओतकी जुवार में हरण कर लूं, तेला बेमझाबे ता। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। नी जाहूं ते मारही, जाहूं ते वो मारही, अब मरना तो हे कहिके आदमी मरे के ठान लेबे नहीं। हाँ, तहन मृत्यु से भय नहीं आय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मरना हे, तरना हे कहिके मारीच ह मिर्ग के रूप बना ली। तागा, ये दे मारीच ह मिर्गा बन गे। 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 बन बन भटकन लागे। बन बन भटकन लागे। बन बन भटकन लागे, ओहा लागे। मारीच ह मिर्गा बन गे। मारीच ह मिर्गा बन गे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। के सिया राम राधे श्याम कर लो भैया, हरि नाम प्यारा लागे। ओ सिया राम राधे श्याम कर लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम कर लो भैया, हरि नाम प्यारा लागे। हरि नाम प्यारा लागे, प्रभु नाम प्यारा लागे, राम नाम प्यारा लागे ना। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। प्रभु नाम प्यारा लागे। प्रभु नाम प्यारा लागे। दुर्गा मैया की जय। अब मिर्ग बन के नाचत हे, त वो सीता बने ते कोन हे दादा? वो माया के सीता हे, असली सीता त अग्नि में प्रवेश कर ले। तुम पावक पर करहु निवासा। कइसे सीता, अब मैं नर लीला करना चाहत हूँ, ते अग्नि में प्रवेश कर ले। अब वो अग्नि निकले ते कोन हे? वेदमती गंधर्व कन्या हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माया के सीता हे, अब माया के मिर्गा, त माया से माया प्रभावित होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता मैया नइ जानतिस का वो मारीच हरे मिर्गा बने हे कहिके, त माया हे ना, ओला लंका जाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वेदमती गंधर्व कन्या रिहिस हे, वो विष्णु जी ल पाए बर तपस्या करत रिहिस हे। गंधर्वराज विद्याधर गंधर्व के ओकर बेटी वेदमती गंधर्व कन्या, वो विष्णु जी ल पति रूप में पाए बर तपस्या करत, अउ तपस्या करत रहा, तेला रावण देख डारिस। एक तो चोट्टा हे वो जनम के, सीता ला चोराय अइसे बात नइ हे, पहिली अउ कतको कांड कर डारे हे तो कहा। ये चोरीच करना एकर काम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ नारी ल देख डारिस वेदमती ल, कथे, "अरे अति सुंदरी कन्या, ये कन्या अगर लंका चली जा, हे नी, त लंका शोभायमान हो जा।" वो तपस्या करत तेला टप ले धर डारिस, ला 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 कहे, "छोड़, छोड़," कि छोड़। भाई चोराबे कोन होता? अब गा छोड़े छोड़ थोरे कही, अउ कही कि ये सोही कहा। अब तुमन समझ जाव ना, अब ये कर नी बने ना उसने। हव, माता मन के पहिली बंदना हे, वो रोगहा की तान जान डार, वो पर भाग के मत रह। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त गा रावण ला कहे लगे, "छोड़, मैं भगवान ला पाए बर तपस्या करत रहे हंव, आज मोर शरीर ला शुद्धि कर दे, मोर तपस्या ला बिगाड़ दे, अब भगवान मोला नी मिल सके, अउ तोर असन दुष्ट कर जाके का करहूं," कहिके अग्नि जलत रहा तेमे कूद दिस गा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। रावण लाख बचाए के प्रयास करिस, लेकिन हाँ, वेदमती गंधर्व कन्या ल नी बचा सकिस। अउ जलत जलत श्राप दे दिस, "रावण, आज मोला तेहा भगवान के कार्य से विमुख कर दे, सोन के लंका के अहंकार हे, जा मेरा श्राप हे, वो सोन के लंका ल आज मैं जलत हों ना, त इसने बम्बर बारहूं किहिस हो।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। असली सीता आगी म खुसर गे अउ वेदमती गंधर्व कन्या अग्नि म रिहिस तेहा माया के सीता बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वेदमती गंधर्व कन्या। ओतकी जुवार माया के मारीच हिरण बन के अइस, कहे लगे, "बा, अब शुरू हो गे, लंका जाए के समय आ गे।" तब राम सरकार ला कथे, "महाराज, वो हिरण ला लान देते, कतक सुंदर सुंदर जीव हे इहाँ, हे ना? अउ हमन अयोध्या वापस जाबो त अइसने देखाबो अयोध्या वासी मन ला कि कतक सुंदर सुंदर उहाँ, हे ना? हाँ, पशु पक्षी मन रहिन," कहिके, "जान महाराज, ओला मोर बर लान देते, ओकर खाल ला लेगबो हमन।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। राम सरकार कथे, "सोन के मिर्ग नी होय वो, ये सब छल हे, ये निशाचर मन के निवास होथे।" अई वो नान, अई वो माता मन मनाथे, अउ मनई डारथे गा ददा मन ला। हाँ? अउ तुमन नी पतियाहू त एक ठन बात गौर करहू, कहीं काम बनाना रही ना, वो दिन अघवा के भात दे देथे खाए बर। अघवा के पानी देथे नी, ते प्रेम करत कहिके मत कबे, वो 10,000 के करजा म बोरही तोला। हमर गांव मन दे हो, तुमन ला नी कहा, तुमन गुर्री गुर्री झन देखो। हमर गांव म आन दिन ते कहा त, "ले न वो भात दे," तोरे पेट ह खना गे, लइका मन नी खाए, साग ह नी चुरे ते। अउ कहीं काम बनाना हे ते दिन, अघवा के पानी दे दी। ले न खा ले, ले तहन बइठे रहो। रहा ना वो अभी तहन, ले ना जुड़ा जाही। अब एक एक कांवरा खाबे तहन शुरू कर दिही। हाँ, ओमन जानथे कतका जुवार कहे ना हे तेला। कतका जुवार पति ल कही ना, वो हव कही नहीं कहत बने, न हव कहत बने। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वो एक कांवरा बोजे हे, त मुंह म डारे तहन कही वो, "फलानी घर तो ब्लू बंद ले हे," कथे। "हमरो मन बने, कहाँ लेत रहिबे, तोला हव कहत बने कही।" अइसे अइसे करबे, वो नहीं कहत हे तहू हव हे, अउ हव कहत हे तहू हव हे। अउ नी ले के नी, त मुंह तुमा असन हो जाथे ददा। यहाँ ले न वो खा ले, कही, "तुमन खा डारो, मर जाव।" कहाँ हे वो तोर बहू कथे, "वो तो तुमा असन मुंह फुलो हे," कथे। हव, माता मन रिसाथे त ओकर मुंह तुमा असन हो जाथे। काबर तुमा चिकन रथे, तुमा ल चिकन बनाए भगवान ह, घरेच में रथे, तेकर ले चिकना देथों कहे। हमला देखत हस नहीं, हाथ डारा खांधा खसारा। हव, ते उत्ते मुड़ा दे जी, बिहनिया कन बर पेर पीकी फूट जाथे। ओमे खातू डारे लागे ना, डीपी डारे लागे। त गा, वो झई मई कोई काम नहीं। वो तो अपने अपन गा, त वो रोखइया बिल्डिंग ढाल देथे ना, ठाकुर। ऐ नहीं, हमन 20 एकड़ के जोतन डारन ते मरत हन, वो डाढ़ी रोक रोक के बिल्डिंग ढाल डारिस हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त गा, हाँ? तुमन ल चिक्कन बनाए भगवान, हमन ल देखत हस नहीं हाथ। तेकरे सेती में बाढ़त रह रोगहा, कतक पैसा देबो के हम। बाढ़त रह, कतक रोज देत रह बेटी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब तुमन ल चिक्कन बनाए, भजन करो, अउ नी भजबे ना त पीकी फूटही। भोरहा मत रहे, अगल बगल देख, भजना बहिनी पीकी फूट जाही कहे। बिहान दिन में नंबर लग जाही, कहाँ गए रे तोर मम्मी हा? वो तो सैलून गए गा, काय बर दाढ़ी बनाए बर। नंबर लग जाही, ये तो नौ ठाकुर रोखई में अल्लर हो जाथे, नवई ठकुरई में अल्लर हो जाही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सब ला ताली बजाना है, जे नी भजी ना, अगल बगल खड़े करो। जे नी भजी तेला इनाम देबो, खड़े करो। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। तब राधे का नाम अनमोल मोल, राधे राधे, राधे का नाम। नी भजो। काय बताए हो अभी? ये शरीर कुरूप हो जाथे दाई ददा हो। भगवान का अनुसरण करो, ददा मन घलो, सब ला ताली बजाना है, मन आनंद हो जाए। राधे का नाम अनमोल मोल, राधे राधे। राधे का नाम अनमोल मोल, राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। ए बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल मोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल, राधे राधे। श्री राधे, श्री राधे, श्री राधे, राधे का नाम अनमोल मोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल मोल, राधे राधे। राम सरकार कहे लगे लखन लाल, के इहिचे रहे राम। हाँ, सीता जी के, हाँ, रक्षा करबे, मैं जात हूँ हिरन ला लेबर। अउ जइसे हिरन भागिस हे, धनुष बाण धरे हे गा, भागत हे, ओती लुकाय, ओती लुकाय। भगवान पीछे दौड़त हे, अउ मारी झन लहुट लहुट के देखत हे महाराज। देख तो, भगत मन तोर पीछे दौड़थे, आज भगवान ह ते मोर पीछे दौड़त हे। भगवान ला आराधना करे लग गे, देखा तो तहुम, हाँ, दर्शन मिलत हे, अउ मरहूँ तहुम तरहूँ। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भाई बाण मार दिस गा, अउ जइसे बाण मारिस हे, तब वो आवाज लगाय लगे, हाय लक्ष्मण, लक्ष्मण ला आवाज लगे, सीता जी, वो तो माया के सीता हे, कहे लगे लखन लाल, वो दे तोर भैया संकट में हे, तोला बलात हे। कहे लगे माता श्री, हे नी, जे दुनिया के संकट हरथे, ओला संकट नहीं हो सके। ये सब निशाचर के निवास हे, कई प्रकार के छल किए जाथे। तोर भाई के प्रति प्रेम नहीं हे का? कइसे? चल जा, मोर आज्ञा हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कहे लगे, अब भाई, अब माता का आज्ञा हे, का करे? लखन लाल कथे, लक्ष्मण, रेखा खींच देथों, एकर से बाहर मत आबे माँ, अब एला कोनो पार करे नहीं सके। अब खींच दिस लक्ष्मण रेखा। लखन लाल चल दिस, ओतकी समय ये साधु बन के चले आथे। कोन हे? रावण। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे दो माई, तेरे द्वारे आए भिखारी। बोल गुरुदेव भगवान की जय। भिक्षाम देहि, कहि पहुंचे लग गे, कहे लगे, हे भगवान, ये तो संत महात्मा हे, अब हमर गृहस्थी जीवन के सूत्र हे, हे नी? साईं इतना दीजिए, जामे कुटुंब समाए, हे ना? मैं भूखा ना रहूं, ना साधु भूखा जाए, ये हमर गृहस्थी का, हे ना, नियम गृहस्थ आश्रम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाव लेके सीता जी कहे लगे, महाराज, हम तो बनवासी अन, फल फूल हे इहाँ, कोई दान दे के लइक तो नहीं हे, ले लो। कथे, मैं बंधन दक्षिणा नहीं पांव, ये रेखा ल पार करना पड़ी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। साधु ए कहिके पार कर पारिस, अउ जइसे पार करिस हे, टप ले हाथ ल पकड़ लिस, ला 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 कहि चिल्लाए लग गे ददा, ओ दस मुड़िया रावण। अउ पुष्पक विमान में बइठारे हे, चले लग गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ हरण करके लेगत रहय, चिल्लात हे सीता माता, बचा, ये दुष्ट मोला ले जात हे। राम सरकार लखन के आवाज लगात हे। ये बात ल सुन डारिस कोन? गिद्धराज जटायु। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जटायु कथे, अरे, ये रावण अधर्मी हे ना, एक अबला नारी के हरण करके लेगे हे। घेरे लग गे गा जटायु, झोलत हे। कहे लगे गिद्धराज, हे नी, मौत के सैया म सुतना हे त फेर मोर आड़े आ। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। राम लखन लाल के आवाज लगाइस हे, तब सीता जी ल पूछे लग गे जटायु, कथे, बेटी, ते कोन नगरी के, कोन हे तेला बता। हे नी, रावण हर के लेगत रहय सीता जी। रावण सीता ल हरे, रावण जानकी ल हरे, रामा राउरा पारा खोज करे। रावण। ये पुराना भजन हे। रावण सीता ल हरे, रावण जानकी ल हरे, रामा राउरा पारा खोज करे। रावण सीता ल हरे। या, कहाँ ना वो? तुमन ला सिखोत हों, अभी नवरात्रि 2 तारीख का वही हे, कहू। सीखे रहू ता तो कहू, हाथ ऊपर जोरदार। तब रावण सीता ल हरे, रावण जानकी ल हरे, रामा राउरा पारा खोज करे। रावण सीता ल हरे, रावण जानकी ल हरे, राम राउर पारा खोज करे। काकर हो तुम धिया पतोहिया, काकर जी, अउ रघुकुल के बेटी, जनक के पुत्री, अउ दशरथ महाराज के, हाँ, ओकर बहू हे, नानमुन बात हे का? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जइसे जइसे दई बाप, तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार, तइसे तइसे खइरपा। हमन दई ददा मन बने नइ आन, त लइका बने रही का? हमन कथन हमर लइका बने हो, तोरे ठिकाना नइ हे, लइका काला बने रही। त माता पिता ल बने लाग। लइका मन के पहिली गुरु कोन हे? माता, दूसरा गुरु पिता, तीसरा गुरु वो अनार के आ कथे ते। 2 साल ले लॉकडाउन होगे, कहाँ के अनार के आही? सब लइका के पढ़ाई बिगड़ गे। त गा, वह नेट में पढ़थे, वह मोबाइल ले दे। हव, वो छेरी चरवाहा कर 20,000 के मोबाइल। हाँ, वो छेरी बोकरा को वीडियो बना, जिसको लेना है तो हमारे पास व्हाट्सएप करिए। आजकल बड़ विचित्र होगे गा, मोबाइल आहे ना, तब ले बड़ा गड़बड़ होगे हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। दिनचर्या बदल गे, वो विज्ञान बने हे ते काबर हे? अरे समय नइ लागे, जाय आय ल झन लागे, दुख सुख ल गोठिया ले, तो दिन भर लगे रथे आजकल आदमी। हाँ, अइसे चपक के वह बीच रोड में खड़े हो जाथे भाई, अइसा कथे तोर दादा के रोड हे, घुच ओ दादा। एक्सीडेंट होथे तेकर कारण का हे? वो एमे चपके हे, चलात हे, ध्यान एती हे, ठेसा जाथे, ए कथे, "अउ का हे, होई तो।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, भाई प्रवृत्ति बदलत जात हे, बहू बेटी ल सुधार के रखो, है ना? मोबाइल देना सार्थक नहीं है, आजकल बड़ा गड़बड़ होगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ? जा बेटी पढ़बे, आओ, का करत हस रे? पढ़त हों नेट में, वो मैसेज करत हे। काला पढ़ही वो? ये सब दुख के कारण हे, आज जगह जगह देखे ल मिलत हे। अब मेन बात कहूँ, हमर संगीत वाला मन गड़बड़ करत हे आजकल। संगीत का हे? भगवान के शक्ति। ईश्वर, संगीत ईश्वर की शक्ति है, हर स्वर में बसे हैं राम। रागी सुनाए रागनी, तो रोगी को मिले आराम। पहिली गाना गाए, भजन गाए, त आई नहीं, सुनइया ल आनंद मिले। पहिली फिल्मी गाना में घलोक भक्ति रहा, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं। गंगा यमुना के मिलन होत हे। तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा, हो रहेगा मिलन हो हमारा तुम्हारा, रहेगा मिलन हो हमारा तुम्हारा। ते रामायण में गा दे, सबो में गा दे, वो सब में लही। अब आजकल के गाना सुनबे नहीं, त काम के सिवाय अउ कहीं नहीं भरे। त गा, एक ठन अभी गाना निकले हे, भगा के ले जा उड़ा। ये का गाना हे? अउ लोग सुनबे त नहीं भागही, बेटी बहिनी हे। ये तो सब दुख के कारण हे। एक ठन अउ गाना चलत हे छत्तीसगढ़ी में, वो टूरा बने पूछथे ओला गा, "कहाँ जा रही हो?" त वो नहीं कहि देतिस गा, "रबी फसल ला देखे ल जात हों" कहिके। त वो गारी देथे दोखही, "कहाँ जा रही हो? तोला काय काम हे भड़वा?" कहा। त ते गाना गात हस, ते गारी देत हस, तेला बता। अब अइसने गवइया मन ला सजा होय के लइक हे, मैं बता देत हों। ओड़िया गाना कई ठन बनाइन, ओमे गलत शब्द डारिन, ते मन सजा भोगत हे। भोरहा मत रह। हमन भले नहीं समझे, लेकिन ओड़िया मन तो समझही। कइसे? त प्रसारण करत हस दुनिया के बीच में, त सही चीज हे ओकर कर पहुंचे ददा, गलत संदेश मत जाय। ये कहना हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, त माता मन संस्कार ल बनाव, जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइरपा। हमन दई ददा मन बने नइ रहिबो, त लइका कइसे बने बनही? पहिली गुरु माता, एक झन उसने महतारी रहय वो, ओकर नानचन लइका, वो समूह जुड़े रहय, समूह। अरे ग्राम संगठन, मुड़ी तक ल नइ डोला। अउ सब गांव समूह जो हे, जुड़ जान बहिनी, 2 लाख निकलथे ते अउ जुड़ जा, तोर ददा छूटही वाला। वो जब ले समूह जुड़े, हमर ददा मन ला सजा होगे। लेन वो चाय बना कथवा, मीटिंग हे ते ह, मैं अध्यक्ष हूँ, सब झन चल दे हे ते। अउ ते चाहा ल बना, पी अउ मर घर में रहे। वो मीटिंग के बनिहार नइ मिले हमर डहर, चल न बहिनी, आजेच भर, मैं नइ जांव बहिनी, मैं सचिव बने होते। वह पइसा निकाले ल जात हव, वो अनार के आदमी जाने, ते अइसे मेकअप करही, ते शिक्षा कर्मी के मैडम फेल। हमर गांव डहर भाई, तुम्हर गांव तो पढ़े हे गा सब झन, हमर जंगल डहर। हव, ले बहिनी बेडरा ल भर दे कबे न, वा चपरासी ल भरवाथों बहिनी कहे। ओकर मेकअप ल देखबे त कैशियर लजा जाय। त गा, उसने ओकर माता नानचन लइका ओकर, अब मीटिंग में गिन, हफ्ता पइसा जमा करत हे, समूह वाली मन बइठे हे, वो नानचन लइका कहे लग गे, "मम्मी," कथे, "काय?" "इकी।" नानचन लइका नइ होथे वो, पेंट वेंट ल हेरे ल जानही त बिचारा। "ले चल बेटा," कहिके ले गिस ओला। अब इकी करवाइस, दुए झन के जमा करे हे टूरा, फेर किहिस गा, "मम्मी," कथे, "काय?" "इकी।" एके घांव नइ करते दोखहा घेरी बेरी, "चल," कहिके फेर खेचकत ले गिस ओला। अई नहीं, फेर इकी करवाइस, दुए झन के जमा करिस ओ टूरा, फेर किहिस गा, "मम्मी," कथे, "काय?" इकी घुसिया गे ओकर माता, घेरी बेरी इसने करे बर आहे। समूह वाली मन कथे, "अपन लइका ल कान नाने होनिया, इकी चिकी कथे तेला। हमर मीटिंग नी बनाथे।" उसने कही तो माता ल कनौट नी लागिस हो। घर में आई तो लइका ल कहे लग गे, "ये बेटा," कथे, "काय मम्मी?" "इकी लागी त इकी जाहूं कहि झन कबे रे।" "त का कहूं मम्मी?" "गाना गाहूं कहि कबे, तहन मैं जानदार हूं कहा। गाना गाहूं कहि कबे, तहन मैं जानदार।" "हव मम्मी," किहिस गा। बिहान दिन फेर मीटिंग गिन, अउ समूह वाली मन बनाथे रजिस्टर, वो टूरा कहे लग गे, "मम्मी," कथे, "काय?" "गाना गाबो," अइसे किहिस गा। अउ गाना गाबो किहिस तहन ओकर दई लेगिस, "ले चल बेटा," कहि। समूह वाली मन कथे, "ई कन नी गातिस, हमू मन सुनतेन।" ओ का कोन हे तेल थोरे जानत हा, वो तो कोट वाट वाला गाना हे। लइका के आदत पर गे, इकी लागे तेल गाना गाबो कहा। कइसे? अब तीजा चल दिन, तीजा। तीजा वो, लुगरा ल कइसे मोटरा के नानथे। अब तीजा जाबे छोटे लइका घलोक लेथे। अउ लेकिन तीजा तब ओकर नाना ल देख डारिस, "नाना जी," कथे, "आ भइया, आ, आ, आ।" नड्डा बिस्कुट खवइस, लइका खुश हो गे। कइसे? हाँ। रात होइस तहन ओकर नाना ल कथे, "नाना।" "कइसे?" "मैं तोर संग सुतहूं भई," किहिस गा। ओकर नाना कथे, "ले भई सुत जा।" ओकर दई अलग सुत गे, ओ गाना गवइया टूरा ओकर नाना संग सुत गे। आधा रात होइस तहन रटपटा के उठ गे ददा, "ये नाना, ये नाना," कथे। डोकरा के नींद परे रहा। अउ डोकरा मन के अब्बड़ नाक बाजथे। नाक ह घटारा भरर, घटारा भरर कथे, नाक अब्बड़ बाजथे डोकरा मन के, जवनहा मन के अटकथे। अइसे करथे, काबर ओकर में कार्बन आ जाथे। माता मन गारी देथे, "अइसे नहीं सुतस, घटर घटर करत हस, कमाए धमाए रबे दई, एकर घटारा फरारा मारत रबे।" कई झन कथे, "एकर नाक में पोनी ल गोंज तो रे," कथे। अरे पोनी ल गोंजबे त कति सांस ली वो, मर हर जही ते। डोकरा के नाक बाजत हे। हाँ, डोकरा ल उठाइस, "ये नाना, ये नाना," कथे, "अरे, काय रे?" "गाना गाबो।" "आधा रात के गाना गाबे तो कहा सुते परे सब झन अउ, चल सुत।" फेर चपट, वो का जाने वो फिल्मी गाना ल गही किहिस होही, वो तो दूसरा वाला गाना हे, इकी लागी ते सुतही जी। फेर रटपटा के उठ के टूरा नी सकिस तहां, फेर हलइस ओला, "ये नाना, ये नाना," कथे, "अरे, काय रे?" "गाना गाबो।" "अभी सब झन सुते परे हे बेटा, बिहनिया नी गाबे जी, बिहनिया गाबे त मैं पीला सब झन सुनबो। अब्बड़ जोर से गवासी लागत हे अउ," अइसे कहे लइका, "चल सुत।" फेर चपक के सुता दिस ओला। इकी लागी ते सुतही, एती तेती कलथी टूरा फेर उठ गे। फेर हलइस डोकरा ल नी सकिस तहां, "ये नाना, ये नाना," कथे, "अरे, कहां कहां मोर संग सुत गे।" दोकहा गतर के सुतन परन नी दे। रटपटा के उठ गे डोकरा, आंखी मुंदा हे। "काय रे?" "गाना गाबो।" "त बिहनिया नी गाबे जी, अब्बड़ जोर से गवासी लागत हे अउ।" "इच कर गाबे रे?" "हव।" "अब बीच गाबे रे?" "हव।" काकर दारो भगवान, सब झन सुते परे हे, परोसी मन गारी दिही, आधा रात के गाना गाय के आदत परे हे दोकहा। "इच कर गाबे?" "हव।" "अब बीच गाबे?" "हव।" "त ले मोर कान में फुसुर फुसुर गा," किहिस गा। वो लइका ला जोर से लागत रहय ददा। "ये का ए?" कथे, "ई तो गाना हे।" "कोन बताइस रे?" "हमर मम्मी।" उसने ज्ञान में आगी लग जाय किहिस हो। तब वो ओकर नाना सही के दूसरा थोरे सही। तब आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, जय हो। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। बुरी आदत सुधार के रखना हे। लइका कर गलत बोलो मत, न गलत आचरण करो मत। जइसे लइका देखथे, तइसने ओकर चरित्र में उतरथे दाई ददा हो। ये बात हे रामचरित मानस, एला जीवन में उतारे बर ये कथा का आयोजन हो हे। एकर नाम का नाम हे? रामचरित मानस। काबर नी मानस? बड़े ल नी मानस, छोटे ल नी मानस, माता पिता ल नी मानस, मान गे तेह कथा ल समझ। कइसे? ये राम के लीला जीवन में उतारे के, अउ कृष्ण के लीला ह सुन के आनंद ले के। कन्हैया सन करबे ना, त इतना मार परही, फोकला छांट दी। भगवान कन्हैया आधा रात के बांसुरी बजाय, चल तो ते सीटी बजा के बता, अमरा पारही नहीं, फोकला उतार दी। भगवान कन्हैया वहां गघरी ल फोर दे, चल तो कोनो बहू बेटी के हौला ल मार के बता, वो हौला फूटे झन फूटे, तोर मुड़ी जरूर फूटही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भगवान कन्हैया के 16,108 पटरानी, हाँ, अउ हमन एके झन के नारी के फैशन में मर जात। त त गा, ऐंठी लेबे, खिनवा लेबे, अउ लेबे, गोड़ बार, बने बने लुगरा लेबे, तब तो रबो तोर बार कहे। अब भाई 16,108 रहिस ते मन शरणागति पत्नी ओकर, गए शरण प्रभु राखिहैं, सब अपराध बिसार। वो जो दे दे भगवान, उही म संतुष्ट हे ओमन। अब आजकल के हमर घर, तुंहर घर के मन सब, हे नी, ओमन ल फरमाइश चाहिए, हर तिहार बर लुगरा, हर तिहार बर गहना गुट्ठा, तब तो रही ए बात। त हमर में एक नारी में जीवन बिताना हे, रामचरित मानस ल अनुसरण करो, कन्हैया सन करबो त नी जियन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कृष्ण के लीला सुन के आनंद लेके अउ रामचरित मानस जीवन में उतारे कथा हे दाई ददा। ए भाव से आपके गांव के सियान मन आयोजन करे हे, तो बढ़िया कथा सुनो। कल भर के अउ आयोजन हे, आज तो दूसरा दिन हे, हे नी? अब हमन तो जाबो, पीला बत्ती जल गे हे, अउ छट्ठी होही त अउ आबो कहा। बलहू, छट्ठी, बर बिहाव, मन्नी हन्नी, गणेश पक्ष, दुर्गा, मोर 12 महीना हे, मैं ठेलहा नी रहंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के भजन, ओकर बाद फिर बानी विराम देबो। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना, मन आनंद हो जाए। तब पावन परम पुनीता, भजो रे माना श्री राम गीता। गाओ ना, राम गीता हे, कृष्ण गीता सब सुने हो, राम की गीता हे। तब हाथ ऊपर जोरदार। पावन परम पुनीता, भजो रे माना श्री राम गीता। पावन परम पुनीता, भजो रे माना श्री राम गीता। श्री राम गीता, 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 श्री राम गीता। राम नाम नवनीता, भजो रे माना श्री राम गीता। राम नाम नवनीता, भजो रे माना श्री राम गीता। वाल्मीकि तुलसी गुण आगर। वाल्मीकि तुलसी गुण आगर। वाल्मीकि तुलसी गुण आगर। वाल्मीकि तुलसी गुण आगर। भक्ति से भर लीन्ही गागर। भक्ति से भर लीन्ही गागर। राम नाम नवनीता, भजो रे माना श्री राम गीता। राम नाम नवनीता, भजो रे माना श्री राम गीता। पावन परम पुनीता, भजो रे माना श्री राम गीता। पावन परम पुनीता, भजो रे माना श्री राम गीता। भजो रे माना श्री राम गीता। भजो रे माना श्री राम गीता। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। जय जोर से बोलना है, मोर हाथ ले जयकारा गूंजत रहा। प्रेम से बोल शीतला मैया की जय। दुर्गा मैया की जय। कपसी पावन धाम की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला भुलाना नहीं। नमः पार्वती पतिये हर हर महादेव, हर हर महादेव। जय जय गुरुदेव।